अब ना बोल बस भोजपुरी के ठेकेदार। प्रणाम भाई लोग, हम मनीष प्रताप। सीन को इस वेब सीरीज से काटा जाए। भाई लोग, आज हम वीडियो में एगो वेब सीरीज के बारे में बात करम। महारानी 2 वेब सीरीज, जवन वेब सीरीज में हमनी के भोजपुरी के मजाक बनैले बड़ा सा। और ये भोजपुरी सुपरस्टार विनय भूषण, इनका काम तो देखा होगा आपने। आई एम सॉरी, मैं ज्यादा फिल्में नहीं देखती हूँ। कौन कौन सी फिल्म की हैं आपने? भाभी जवान, देवर प्रेश। भाई लोग, मजाक केहू काहे ना बनाई। मजाक बनावे के मौका दिहल बा तब नु केहू मजाक बनावता। हमनी के भोजपुरी के कुछ अश्लील कलाकार के हरकत के वजह से आज हमनी के भोजपुरी के केहू मजाक बना देता। कुछ भोजपुरी के अश्लील कलाकार, सब कोई ना, कुछ अश्लील कलाकार और कुछ यूट्यूबरों बड़ा सा जौनन के वजह से भोजपुरी बर्बाद होता। भोजपुरी के ठेकेदार बड़ा सा यूट्यूबर और सिंगर कि जौनन के वजह से आज हमनी के भोजपुरी के मजाक बनता, भोजपुरी बर्बाद होता। अब ना बोल बस भोजपुरी के ठेकेदार और भोजपुरी के बुड़बक अश्लील कलाकार। अब ना बोल बस, सब अपने में लड़बस। जब अपना पे पड़ेला तब अपने में लड़बस, विवाद करेलस कि हम स्टार बानी तो हम ट्रेंडिंग बानी तो हम सुपर स्टार बानी। अब ना बोल बस, जब अपन भोजपुरी के बात आइल बा, भोजपुरी के मजाक बनावल जाता तो अब ना बोल बस। साला आया था, खड़ा है। प्यारी समझ गई। 56 इंच का सीना, 20 इंच की बेड़ा। बिल्कुल चुप। भाई लोग, हम तो ये कहम कि ई वेब सीरीज के सब कोई मिल के इतना विरोध करी जा कि ई वेब सीरीज लाल सिंह चड्डा जैसन फ्लॉप हो जाए। सब कोई मिल के वेब सीरीज के विरोध करी जा। जितना कोई बड़ुए भोजपुरी के कलाकार, भोजपुरी के लोग, जितना कोई बड़ुए, सब कोई मिल के वेब सीरीज के इतना विरोध करी जा कि वेब सीरीज फ्लॉप हो जाए। इस सीन को इस वेब सीरीज से काटा जाए, अन्यथा पूरे उत्तर प्रदेश और पूरे बिहार में आपको विरोध का सामना करना पड़ेगा। और भाई लोग, जे उ वेब सीरीज के विरोध कैले बा तो ओकरा के दिल से धन्यवाद। जे नइखे कैले तो भाई लोग ओकरा के भोजपुरी से लात मार के बाइकआउट करा जा। काहे से कि ओहनी के बस अपना से मतलब है, ओहनी के भोजपुरी से मतलब नहीं है कि भोजपुरी के कहाँ मजाक बनता। कंट्रोल। तो भाई लोग, ये वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। काहे से कि हमनी के भोजपुरी के इज्जत के सवाल बा। तो जय भोजपुरी, जय हिंद, जय भारत।